सलामुअलैकुम, क्या हाल चाल है? ठीक हो? उम्मीद करने सारे भैन भरा ठीक होंगे जी। मैं निशान मसूद, तुम देख रहे हो निशान मसूद ब्लॉग चैनल। जहांजेब साहब आए ने भाई जी, अस जा रहे हैं बाजार एक चीज़ लैन, सरप्राइज़ है। तुसा भी चलो साढ़े नाल, तुहानू दसने कि सरप्राइज़ है कि लैन अस जा रहे हैं। चलो चलो ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਸਾਏ ਆ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਚੈੱਕ ਕਰਨ ਤੇ ਚੱਲਨੇ ਆ ਅੰਦਰ, ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ। ਅਫਜ਼ਲ ਹੁੰਦਾ ਇਹ ਕਿਹੜੇ ਜੀ, ਅਸਾਂ ਫਸਲ ਖਰੀਦ ਆਏ ਆ। ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਅੰਦਰ 1 to 5 ਹੀ ਹੈ, ਅੰਦਰ ਚੱਲਨੇ ਆ ਤੇ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਰੇਟ ਵਗੈਰਾ ਪਤਾ ਕਰਨੇ ਹੈ ਜੀ। ਭਾਈਆਂ ਨੇ ਕੋਲ ਪੇ ਨਾ 1 to 5 ਦੋ ਨਵੇਂ ਤੇ ਓਵਰਆਲ ਤਾਂ ਅਸਾਂ ਮਾਰਕੀਟ ਤੱਕ ਆਏ ਆ, ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਕਿਸੇ ਕੋਲ ਨਹੀਂ ਮਿਲੇ। ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਪੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਜ਼ੇਬੀ ਲੱਗੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂ, ਡੀਲ ਕਰਦਾ ਪਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਡੀਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦੇ ਆ। जी भैया ने ਇਹ 2 1 to 5 पे ना लाले ने ਸਾਨੂੰ ਚੈੱਕ ਕਰਵਾਉਣ ਲੈਣ ਜੀ। ਲਾਲਾ ਚੈੱਕ ਕਰਵਾਓ, ਅਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰਨੀ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਚੈੱਕ ਕਰਵਾਉਣੀ। ਲਾਲੇ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕੰਡੀਸ਼ਨ ਵਗੈਰਾ ਦੇਖ ਲਓ, ਚੈੱਕ ਕਰ ਲਓ, ਜੇ ਕੋਈ ਮਸਲਾ ਵਗੈਰਾ ਆ ਰਿਹਾ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਦੱਸੋ। ਜੰਜ਼ੇਬ ਸਾਹਿਬ ਲੱਗੇ ਨੇ ਚੈੱਕ ਕਰਨ। ਆਹ ਨਾ 0 ਮੀਟਰ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਬੇਬੀ, ਇਹਦਾ ਤਰੇ ਚੱਲੀ ਹੈ 0 ਤੇ ਨਹੀਂ ਨਾ ਲਾਲਾ ਜੀ। ਐਵੇਂ ਫਿਰ ਗੱਲ ਬਣੀ ਹੈ 0 ਮੀਟਰ ਵਾਲੀ। कंपनी चेक करती है ना, अच्छा। कंपनी इनकी रोड पे चेक करती है, नहीं उन्होंने प्लांट है सिस्टम है उधर पर ब्रेक करके टायर चेक करती है। ਲਾਲੇ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਭਾਈ ਜੀ, ਇਹ ਕੰਪਨੀ ਦਾ ਚੈੱਕ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਇਹ 0 ਮੀਟਰ ਕਿਸੇ ਗੱਡੀ ਦਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਇਹ 3 ਕਿਲੋਮੀਟਰ ਚੱਲੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਮਤਲਬ 3 ਕਿਲੋਮੀਟਰ ਤੱਕ ਇਹ ਚੈੱਕ ਹੋਈ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਲਾਲਾ ਜੀ ਕੰਪਨੀ ਦੀ ਹੁੰਦੀ ਹੈ 3 ਕਿਲੋਮੀਟਰ ਤੱਕ ਚੱਲੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। 2 3 4 2 3 4 ਇਹ ਦੇਖੋ ਨਾ, ਸਾਰੀਆਂ ਦੇ ਮੀਟਰ ਮੁxtਲਿਫ ਤਾਂ ਇਹ ਮਤਲਬ 0 ਮੀਟਰ ਵਾਲੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੀ। ਲੋ ਜੀ, ਲਾਲੇ ਨੇ ਨਵੀਂ ਗੱਲ ਸਾਨੂੰ ਦੱਸੀ ਹੈ, ਇਹ ਸਾਨੂੰ ਪਤੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ। ਭਾਈ ਜੀ ਕੋਈ ਜਿਹੜਾ ਆਖਦੇ ਨਾ 0 ਮੀਟਰ, ਉਹ ਗੱਲ ਹੀ ਝੂਠ ਹੈ। 0 ਮੀਟਰ ਕੋਈ ਗੱਡੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਮੀਟਰ ਆਪੋ ਪਿੱਛੇ ਕਰਵਾਉਣਾ ਪੈਂਦਾ। ਲੋ ਨਾ ਭਾਈ ਜਾਨ, ਇਹ ਸਾਨੂੰ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਪਸੰਦ ਆ ਗਿਆ, ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਸਾਨੂੰ ਪਸੰਦ ਆ ਗਿਆ, ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਹੁਣ ਅਸਾਂ ਭਾਈਆਂ ਨੂੰ ਆਖਿਆ ਜੀ ਇਹ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਨੂੰ ਤਿਆਰ ਕਰ ਦਿਓ। ਹੁਣ ਪਤਾ ਕਰਦੇ ਆ ਕੋਈ ਡੀਲ ਸ਼ੀਲ ਵੀ ਸਾਨੂੰ ਦਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ। ਹਾਂ, ਬੈਟਰੀ ਵਗੈਰਾ ਚਗਾ ਵਗੈਰਾ ਪਾਉਣਗੇ, ਬੈਟਰੀ ਜਿਹੜਾ ਪਾਣੀ ਵਗੈਰਾ ਉਹ ਪਾਉਣਗੇ ਨਾਲ। ਆਦੇ ਨੇ ਅਸਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਧਾ ਲੀਟਰ ਪੈਟਰੋਲ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਹ ਵੀ ਦਿਆਂ। ਕੀ ਬਾਤ ਹੈ, ਹਾਫ ਲੀਟਰ ਪੈਟਰੋਲ ਪਾ ਕੇ ਦੇਣਗੇ ਕਿ ਪੰਪ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਜਾਏ। ਅਦਰ ਜ਼ਬੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਆਖਿਆ ਜੀ ਤੁਸੀਂ ਪੇਪਰ ਵਰਕ ਕਰੋ। ਲਾਲੇ नहीं लगे ना पेपर वर्क करन नाल। वो जी आई रिकॉर्ड वगैरह दे दिया, भाई ऑनलाइन करने लगे हैं, साथ डॉक्यूमेंट्स भी दे दिए हैं। इधर भाईजान अपनी प्लेट लगा रहे हैं, फजल दी एंड सम की प्लेट वगैरह लगा रहे हैं। बैटरी में पानी वगैरह डालेंगे। अभी सारिया चीज़ां कंप्लीट हो गई, फिर किक मार के तुहानू स्टार्ट करके वो भी दिखाने। जन पेट्रोल भी डालने लगे हैं, हाफ लीटर पेट्रोल डालकर हमें देंगे। कहते हैं कि आपने मुकम्मल तौर पर इसको सीधा लेकर जाना है पेट्रोल पंप पर, कहीं और नहीं लेकर जाना, सीधा पेट्रोल पंप पर लेकर जाना है और उधर से पेट्रोल डलवाना है। इसकी भी बनाएगा। पैसा ही पैसा होगा। भाई ने जितने पैसे गिने, अगर आप में से कोई बताएगा उसको 5,000 रुपया नाम दिया जाएगा, वो भी शानदार मोबाइल की तरफ से।
भाई हमें डील दे रहे हैं अभी, कहते हैं कि बाइक तो आपने माशाल्लाह न्यू ले लिया तो हूँ तुहानू सेफ गार्ड भी ला के दिओ। असां तो उन्होंने रिक्वेस्ट की है कि सानू सेफ गार्ड भी ला के दिओ, हूँ देखने सानू ला के देंगे ने कि नहीं ला के देंगे। कहते ना 1200 रुपये का परचेज करना पैंदा अपना नवे दे नाल, असां सेफ गार्ड नहीं देंगे। जो सेफ गार्ड लगन दे इन्होंने सानू डील नहीं दी, लेकिन सेफ गार्ड सानू थोड़ा बहुत डिस्काउंट का दे दिता। असां हुण सेफ गार्ड लवाण लगे हैं। सेफ्टी बहुत ज़रूरी है क्योंकि इतना महंगा मोटरसाइकिल है तो सेफ्टी बहुत ज़रूरी है। ਇਹਦੇ ਨਾਲ अपनी भी सेफ्टी होती है तो मोटरसाइकिल की भी सेफ्टी होती है, तो इन्हें कहते हैं सेफ गार्ड। माशाल्लाह जी माशाल्लाह। जी अलहमदुलिल्लाह जी असां भाइयों को बाइक ले लिया। लो जी भाई जी मोटरसाइकिल लैन तो बाद सब तो पहला काम पेट्रोल पंप का है। देखो भाई जी पेट्रोल पवाना लो जी मोटरसाइकिल वगैरह लैन तो बाद हूँ मठियाई लैन आए हैं स्वीट पैलेस जलम की सब नाल तगड़ी मठियाई है जेरी वो स्वीट पैलेस तो मिलती है मशहूर। किसी को पता करो मठियाई खानी है तो कोई कहेगा स्वीट पैलेस की खानी है। तो चलने अंदर मठियाई लेने लो जी अल्हम्दुलिल्लाह जी मठियाई वगैरह भी लै ली है और चलने घर वाल राह विचों वायर लाक लेना क्योंकि चोर बहुत ज़्यादा पैंदे ने, वायर लाक भी लाजमी है। लो जी ताबा जी साहब आख्या जी मोटरसाइकिल वायर लाक ला दो क्योंकि जी जगह ना है ये खतरनाक है। ताबा जी साहब ने जेरे वायर लाक ला रहे हैं वो समझे ना भाई जी वाकई जगह ना जेरी खतरनाक है, इतना रिस्क नहीं लिया जा सकता क्योंकि जीटी रोड के ऊपर बैठे हैं। इस वजह तो ताबा जी साहब वायर लाक ला रहे हैं। बहुत खैर मुबारक, खैर मुबारक मानी साहब, खैर मुबारक। आज वीडियो बनाई ठीक है। आज जी 4x4 बाबा जी कदों ला रहे हो? जंजीर साहब भाई जी मठियाई खिला रहे हैं। मोटरसाइकिल सेफ्टी लियांदी सेफगार्ड ही देंदे ते सेफ गार्ड भी अपने को लिया था। हेलमेट तक होंदे जी तकरीम साहब कमाल असा आ गए हैं अंदर तुम्हारा। लो जी ताबिज साहब बैठे हैं, पलवान नाम काफ़ी है रबड़ी दूध बंदा नाल तकरीम साहब भी आए नहीं है पक्का वाला ठीक है माहौल माशाल्लाह ठंडा माहौल है। ताबिज साहब तकरीम साहब कहते हैं भाई जी सानू रबड़ी दूध पिलाओ, अज खुशी का दिन है। मैं चलो भाई हूँ तुहानू रबड़ी दूध पिला देने नाल लैके आंदे है। आंदा ठंडा गर्मी है तो रबड़ी दूध ठंडा थोड़ा चस हो गया। लो जी ये जंबो गिलास ताबिज साहब ने इन्होंने नाम दिता है, इस गिलास में नाम दिता है जंबो गिलास। भाई नहीं आए ना आर्डर लैन उन्होंने पता ही कहते भाई जी जंबो गिलास वड्डे वाले भाई नहीं समझते भाई जी वड्डे वाले गिलास ने पीना भाई छोटे गिलासां में फिर चस कहते छोटे गिलास चस नहीं है वड्डे गिलास भाई जी अंदर जिदू जाता जे ठंड पाता। हाँ जी तकरीम साहब यही गल है। स्नैपां बजनियां शुरू हो गई। बट शानदार चौंक बिच ये मेन शानदार चौंक बिच आए इतने सब्जी वगैरह का आर्डर किया सब्जी लवांगे घर आया सब्जी का नाल कढ़ाई भी तैयार हो रही है लैके फिर चलाने घर।
ਤਕਰੀਮ ਸਾਹਿਬ ਖਲੋਤੇ ਨੇ ਨਾਲ ਤਾਬਿਕ ਸਾਹਿਬ ਵੀ ਉਹ ਕਾਊਂਟਰ ਤੇ ਲੱਗੇ ਨੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ। ਦੋ ਗੱਡੀਆਂ ਜੋ गाड़ी चला के आ जा नाम ले लो खिला दे चल ठंडी हो जाने ने जो जाए ना शुरू कर उम्मीद करना ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਡੀ ਵੀਡੀਓ ਪਸੰਦ ਆਏਗੀ। ਜੇ ਪਸੰਦ ਆਈ ਹੈ ਲਾਈਕ ਕਰੋ, ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ, ਕਮੈਂਟ ਕਰੋ, ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਚਲਾਇਆ ਫੋਨ ਲੋੜ ਹੈ। ਓਕੇ, ਅੱਲਾਹ ਹਾਫਿਜ਼। कितने का आया जी